ಧರ್ಮದ ಮೂಲ ಪುರುಷ ವೀರಭದ್ರ ಮಹಾಸ್ವಾಮಿ ವೀರಭದ್ರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಯ ಮತ್ತು ಭದ್ರಕಾಳಿಯ ನಿತ್ಯ ನಿತ್ಯಪಡಿಸಿ ಇದರಿಂದ ನಿಮಗೆ ಒಳಿತಾಗ್ತದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗ್ಲಿ ಅನ್ನುವ ದೃಷ್ಟಿಕೋನದಿಂದ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಿರೇಮಠ ಗುರುಕುಲದ ವಟುಗಳು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಮತ್ತು ಭದ್ರಕಾಳಿಯ ಸ್ತೋತ್ರವನ್ನ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಕೇಳಿ ನೀವು ನಿತ್ಯ ಪ್ರಧಿಸಿ ेश्वर श्रोत्रो चन्द्राश्यम् वृषवाहनम् त्रिनयनम् दिव्याम्बरान् कृतम् सत्रेणोऽध्वकरेण धारितशनम् धृत्वा करेभ्योपशिम् ओ दण्डम् बलकम् तदस्य ब्रह्म समेत सौव्यममलम् श्रीवीरभद्रम् लजे श्रीभद्रकाले स्तोत्रम् ओ रक्तवस्त्रान् विनेत्रं च वीरघोरसंयुताम् द्विभुजाम् च सर्वाभरणभूषिताम् नालङ्कारसंयुक्ता भद्रकाली परां शिवाम् वीरभद्रम् प्रियाम् देवे